असन भी मा। हुरमिन ओन्टा ने इज्जु नना चाही, इज्जु। और हुरमिन झारा की। एक बार बा। एक बार बा। हाँ। मन, मन। मन। समझी ना? दव पुत बेरे होरमारिन। चाँड़े चाँड़े लाइव बरा, बेड़ा मल ख़क्खरई। तो एकासे बेड़ा उरखकी रई, अचानक क्लास होअर कदन। चड्डम होअर कदन। तो होरमर चाँड़े चाँड़े बरा। उइजी पिंजका गही अइते कुना जे मेन्ना लेखा मेन्ता रई या प्रैक्टिस सेट बआ ओंगदर अदिन नाम ननोत, है मला? तो टोटल ईद 50 गो रई मेन्ता नाम। तो इते प्रैक्टिस ननोत। उषा उराँव दव पुत बेरी बआ लगी, दव पुत बेरी। तो बेड़ा एकदम तनिको कुना भी मल ख़क्खरई, है मला? तो एकासे बरचकदन लाइव लेके, तो नीम चाँड़े चाँड़े जुमरा। चाँड़े चाँड़े एकदम जुमरा, एकदम तिरी मन्ना एन भी अचानक अल्ल तो अब एन्देर बआ ओंगदत। उइजी पिंजका ती नाम मेन्ता ननोत। अदिन अइय्या नू नीम 50 गो रई, 50 गो ने ओन्दा दव नन्दर अदिन एकदम पूरा एरके। अकय सेब्बा सेब्बा रई, तो बचउर नीम रअदर अबड़र गे सेब्बा दिम लग्गो, और नीम मल बचचकदर अबड़र गे तनी ओत्था लग्गो। और तीन झना नीम रअदर और इन्दा तेम नाम ओरे नन्दत। और एका आलर एरोर ख़ोख़ा नू, अबड़र ख़ोख़ा नू भी एरा कि ढेरे बुझुर कालोर। अन्ने दिक्कत गे एन्दरा हूँ कत्था मल्ला। और पुना रअदर ले एन्ने भी अपलोड वीडियो ढेरे बग्गे रई, अबड़न भी काला काला नीम रिव्यू नना ओंगदर एरा एरा, है मला। ढेरे बग्गे पत्त नू एन वीडियो डालचकन रअदन इय्या। वीरेंद्र भगतस बरचकदस, ओ लग्गी साहेब बआलदस, ओ लगदन मोंजरा नन्दन। नम्है उखक मइन्ने नलख नन्दत सरना। तो गुचा पाँच झना नाम चिल बरचकत एरलदन, तो गुचा नाम ओरे नन्दत, काहे कि देरी नंजकत एन्दरा भी फायदा नमक मल्ला। तो नीम उतारा कमेंट नू चिते कालके है मला, और अक्कुन एंग्है गुसन एन्ने सुविधा मा रई कि इदी उतारा मंजा तो इदिन एन टिक लेओन, अन्ने भी एंग्है गुसन अक्कुन सुविधा मल्ला। तो नीम उतारा नन्ते कालके या तो दव या मलदव, और होरमर कुँड़ुख़ बुझुरदर तबेम सेब्बा मनो, मा बुझुरदर अबड़र गे ओत्था मनो। तो गुचा ओरे नन्दत नाम। तो टोटल नम्है 40 गो मेन्ता रई, है मला, 40-50 गो आइतेम नाम एरोत। और एन एक दो दिन पहिले में तिंकन चिका रहचकन का एन उइजी पिंजका ते मेन्ता ना। तो गुचा नाम इन्ना उइजी पिंजका प्रैक्टिस। इय्या नीम 50 गो नू एन्देर दव लगदर अदी करे हिसाब करे निमा गे पता चलरओ कालो कि एकासे निम्है तैयारी रई से। तो पहला नंबर नम्है मेन्ता रई, उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी। तो नीम कमेंट नना एकदम चाँड़े चाँड़े तेंगना गे चिहुट नना। ऑप्शन रई नय, अक, सोय, सय। तो उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा रई, कमेंट नना तेंगा। चाँड़े चाँड़े एकदम कमेंट नना। उषा उराँव की B बरचा। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर। होरमर दिम एकदम कमेंट नना है मला। मा के आस ननोस, आद ननोस, वीरेंद्र B बअर करदस। एंगा अकय दव लग्गी कि नीम दू गो और तीने गो आलर रअदर, पहें होरमर कमेंट नन्दर और एकदम खाली बचउर दिम रअदर, है मला। तो अकय दव लग्गी अन्ने में। तो निम्है एड़ो झनर गही दव उतारा बरचा, अन्नेम एरदत, मुन्द एरदत गुचा। एन एका उइजी पिंजका तली, एन एका उइजी पिंजका तली, कमेंट नना। एकदम चाँड़े चाँड़े, एन एका उइजी पिंजका तली, कहे कि नम्है 50 गो मेन्ता रई। एन जितना चाँड़े ननर की, जितना मेन्ता चाँड़े ई प्रैक्टिस सेट नन्तोन एन घोखदन, है मला। तो एन एका उइजी पिंजका तली, कमेंट नना। वीरेंद्र भगत दूसरा ही A बअर करदस, नीम जितना चाँड़े चाँड़े उतारा नन्ते कालोर, उतना एन स्पीड एकदम काते कालोन और चाँड़े मुंजना गही चिहुट ननोन। और वीरेंद्रस भी 2 बअर करदस और उषा रई आद भी दूसरा गही A नना हेलरकी रई। तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो A, जे निम्है दव उतारा रई। एन एका उइजी पिंजका तली, तो ईद A मनो कालो, बअउ उइजी पिंजका। अन्नेम तीसरा नंबर एरा, एम एका उइजी पिंजका तली, एम एका उइजी पिंजका तली। तीसरा नंबर गही उतारा कमेंट नना। तीसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना, एम एका उइजी पिंजका तली। तो तीसरा गही B बरआ हेलरकी रई एरलदन, वीरेंद्र भगतस गही। चाँड़े चाँड़े उतारा नन्ते बरा। मलदव मनो तो अख़ोर, दव मनो तो अकय दव रई, कत्था रई, है मला। एम एका उइजी पिंजका तली। और नीकिम कमेंट। तो ई नम्है तीसरा नंबर गही दव उतारा मनो कालो B, जे वीरेंद्र भगतस गही ईरकन दव उतारा रहचा, है मला। अन्नेम चौथा नंबर एरदत, B मनो कालो बअउ उइजी पिंजका। अन्नेम चौथा नंबर एरदत, नाम एका उइजी पिंजका तली। नाम एका उइजी पिंजका तली। नाम यानी हम लोग, एन्ने बआ ओंगदत। नाम एका उइजी पिंजका तली। टिपिल उइजी पिंजका, बरउ उइजी पिंजका, बअउ उइजी पिंजका और मीनू उइजी पिंजका। चौथा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। चौथा गही C, Virendra भगतस चौथा गही C नना हेलरकी रअदस। अब निम्है अइसन उतारा बरई राइट राइट कि एंगा लग्गा हेलरई कहीं नीम चीटिंग मा मना हेलरकी रअदर। मतलब हुरमी की हुरमीम सही चिल बरई तो एंगा हूँ डाउट मनी काली मना हेलरई इसन। कि चीटिंग गुट्ठी नना हेलरकी रअदर, तो नीकिम चीटिंग नना हेलरकी रअदर, चीटिंग अमके नना। एकदमे मैदान नीम जामे हुरमिन दव नन्दर चिदर। तो नाम एका उइजी पिंजका तली, तो दव उतारा बरआ लगी इसन, चौथा नंबर, चौथा गही C, दव उतारा रई। वीरेंद्र भगतस मला साहेब बआलदस, अकय दव तैयारी रई निंग्है। तो चौथा गही C रई, दव उतारा रई, अक्कुन जता तीन चार गो उतारा नंजकादर, एकदम हुरमिन दव दव नंजकादर। अन्नेम पाँचवा नंबर एरा, नीम एका उइजी पिंजका तली तेंगा। नीम एका उइजी पिंजका तली तेंगा। नीम जितना चाँड़े चाँड़े उतारा नन्ते कालोर, उतना चाँड़े नाम बढ़ते कालोत, है मला। एन्ने मा कि देरी ननोत एकदम धीरे धीरे, मेघे मेघे अन्ने एन्दरा हूँ मा। सन्नी बेड़ा नू बग्गे क्वेश्चन मेन्ता एरना गही चिहुट ननोत। वीरेंद्रस गही पाँचवा गही A बरआ हेलरकी रई। और चाँड़े चाँड़े कमेंट नना होरमर संगी बगर। है मला। नीम एका उइजी पिंजका तली, उषा गही बरआ लगी, B बरआ लगी। तो नीम इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, पाँचवा गही ए, मीनू उइजी पिंजका। नीम एका उइजी पिंजका तली, तो इद हिके मीनू उइजी पिंजका। अन्नेम छठा नंबर एरदत, नीन एका उइजी पिंजका तली। छठा नंबर उतारा कमेंट ना, नीन एका उइजी पिंजका तली। नीन एका उइजी पिंजका तली, कमेंट ना। वीरेंद्र भगत छठा गही सी नना हेलरकदस। एन्दरा एरालके सर? एन्दरा एरालके? ओ। तो इदी गही नम्है छठा गही मनो कालो सी, जे दौ उतारा बरचा वीरेंद्र भगतस गही और उषा गही दौ उतारा बरचा। और नीम बग्गे आलर रअदर लेकिन सन्नी कमेंट बरआ लगी। तो होरमर दिम कमेंट नना है मला। मलदव मनो तबो कोई दिक्कत मल्ला, कोई दिक्कत ही कत्था मल्ला। हाँ, सर। तो इदी गही दौ उतारा निम्है बरचा। अन्नेम मुन्दा एरदत नाम गुचा। सतवा नंबर, नीनिम। नीनिम एका उइजी पिंजका मनो कालो तेंगा। सतवा नंबर तेंगा, नीनिम एका उइजी पिंजका तली। सतवा नंबर गही उतारा कमेंट नना संगी बगर। सतवा नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। नीनिम एका उइजी पिंजका तली। नीनिम एका उइजी पिंजका तली। नीनिम। तो सतवा गही ए उतारा नलस वीरेंद्र भगतस और नेकिम उतारा। तो नीनिम एका उइजी पिंजका तली, तो सतवा गही ए ननालस वीरेंद्र भगतस, लेकिन अक्कुन गड़बड़रस केरस। नीनिम तो सतवा गही दौ उतारा रई। नीनिम एका उइजी पिंजका तली। तो टिपिल उइजी पिंजका। अन्नेम अठवा नंबर, तान एका उइजी पिंजका तली हिके तेंगा। तान एका उइजी पिंजका हिके तेंगा। अठवा नंबर। इदी कमेंट नना। अठवा नंबर गही तान। तान एका उइजी पिंजका हिके तेंगा। अठवा गही ए बरआ लगी। और तो अठवा गही नम्है दौ उतारा मनो कालो ए, तान बरऊ उइजी पिंजका तली। अन्नेम नवा नंबर, आस एका उइजी पिंजका तली। तेंगा, आस एका उइजी पिंजका तली। आस एका उइजी पिंजका तली तेंगा। अरे बहुत। सबसे बढ़िया छपरी में लग गया। हाँ। वीरेंद्र भगतस नौ गही बी नना हेलरकदस। आस एका उइजी पिंजका तली, तो बी नना हेलरकदस बरऊ उइजी पिंजका, और उषा गही भी बी बरआ हेलरकी रई। तो नवा गही दौ उतारा बी मनो कालो, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा रई, एड़ो झनर गही दौ उतारा रई। अन्नेम 10वाँ नंबर, आद एका उइजी पिंजका तली तेंगा। आद एका उइजी पिंजका तली तेंगा। आद एका उइजी पिंजका तली तेंगा, 10वाँ नंबर। 10वाँ नंबर एन्दरा मनो कालो, आद एका उइजी पिंजका तली। वीरेंद्र भगत सी नना हेलरकदस। और निकिम अब उषा D नना हेरकी रई। आद फुलमनी 10 गही C नना हेरकी रई। तो आद एका उजी पिंजका तली। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो 10 गही C, बरऊ इजी पिंजका। मीनू इजी पिंजका मल मनो, इसन बरऊ इजी पिंजका मनो। 11 नंबर अबड़ा एका उजी पिंजका तली तेंगा। 11 नंबर अबड़ा एका उजी पिंजका तली तेंगा। 11 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो। अबड़ा एका उजी पिंजका तली, जितना चाँड़े चाँड़े नीम कमेंट ननोर, उतना हन्ने चाँड़े चाँड़े बढ़ो। चाँड़े चाँड़े कमेंट नना। तो वीरेंद्र भगतस गही B बरचा, बरऊ इजी पिंजका। एके दौ उतारा रई। अन्नेम 12 नंबर, R एका उजी पिंजका तली। R एका उजी पिंजका तली। फुलमनी की भी 11 की B बरआ लगी दौ रई, उषा की भी B बरआ लगी दौ रई। तो R एका उजी पिंजका तली, इय्या नना 12 की उतारा नना। R एका उजी पिंजका तली। वीरेंद्रस की D बरआ लगी। और चाँड़े चाँड़े उतारा नना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, बरऊ इजी पिंजका। फुलमनी की भी D बरचा और उषा की भी D, दौ उतारा रई नम्है। और अन्ने मुन्द एरा, इबड़ा एका उजी पिंजका हिके तेंगा। इबड़ा। इबड़ा एका उजी पिंजका मनो कालो। इबड़ा एका उजी पिंजका तली हिके। 13 नंबर उतारा कमेंट नना। वीरेंद्र भगतस C नना हेलरकदस 13 गही। उषा उराँव भी C नना लगी। और तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो 13, इबड़ा एका उजी पिंजका तली, तो 13 गही नम्है मनो कालो C, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 14 नंबर, हुबड़ा एका उजी पिंजका हिके तेंगा। हुबड़ा एका उजी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई बरऊ उजी पिंजका, बऊ उजी पिंजका, टिपिल उजी पिंजका और मीनू उजी पिंजका। 14 नंबर की उतारा कमेंट नना। हुबड़ा, हुबड़ा एका उजी पिंजका हिके। सुजीत कुजूर A बआलदस, उषा A, Virendra A, और सुजीता कुजूर रई। और 14 निम्है होरमर ही दौ उतारा बरचा, अके दौ रई। तो हुबड़ा एका उजी पिंजका हिकी, तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, बरऊ उजी पिंजका, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा मंजा केरा। अन्नेम 15 नंबर, ईदिम एका उजी पिंजका तली तेंगा। ईदिम एका उजी पिंजका तली तेंगा। 15 नंबर उतारा। ईदिम एका उजी पिंजका तली, 15 नंबर की उतारा एन्दरा मनो कालो। सुचिता कुमारी B नना हेलरकी रई, वीरेंद्र C नना हेलरकदस, फुलमनी C नना लगी और उषा C नना हेलरकी रई। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो, ईदिम एका उजी पिंजका हिकी, तो ई टिपल उजी पिंजका हिके, है मला। अन्नेम 16 नंबर एरदत, आदि एका उजी पिंजका हिके तेंगा, आदि। आदि एका उजी पिंजका तली। आद या आदि एका उजी पिंजका तली। 16 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो तेंगा। 16 नंबर दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना चाँड़े। 16 के C बरआ लगी एरलदन। आद की आदि, आदि रई इसन। वीरेंद्र C बअर कादस किरी और राहुलस C बअर कादस, वीरेंद्र की भी C और फुलमनी की भी C रई। तो 16 नंबर की दौ उतारा नाम मनो कालो। 16 नंबर की नम्है दौ उतारा मनो कालो इसन D, जे इसन मनो कालो टिपल उइजी पिंजका से केरकर केरकर। तो आदे एका पिंजका मनो कालो, इसन मनो कालो नम्है टिपल उइजी पिंजका, है मला। कंफ्यूज मंजकर केरकर घोखा एरकादन। तो कोई बात मल्ला, अगले बार ते दौ ननके लेके अक्कुन प्रैक्टिस सेट इसन चलरआ हेलरकी रई। अन्नेम 17 नंबर, हूर एका उइजी पिंजका तेंगा। ओके, वीरेंद्रस कंफर्म रअदस। पहें इसन आदि या आदिम बअर हेलरकदन आने मना लगी। आदिन बओत अन्नु भी एक्के करे एदा की बओत आदिम, या आदिन बओत या आदि बओत होले अन्नु भी एक्के नुम एदार की बओत आदिम, है मला। अदी चड्डे इसन तनी सुना कंफ्यूज रहचा। तो कोई बात मा, नीन मेंजका हूँ रहचकय, आदिम टूड़का रई का आदि टूड़का रई, कंफ्यूज मंजके रहचकय हने। तो आदि एका उइजी पिंजका हिकी, तो टिपिल उइजी पिंजका। अब अक्के काल के। तो अन्नेम एरा 17 नंबर, हूर एका उइजी पिंजका हिके तेंगा। हूर एका उइजी पिंजका हिके। हूर एका उइजी पिंजका हिके। 17 नंबर की, 17 नंबर की उतारा कमेंट ना। हूर एका उइजी पिंजका हिके तेंगा। कमेंट ना चाड़े चाड़े। हूर एका उइजी पिंजका हिके। वीरेंद्रस गे A बरआ लगी, 17 ही A। हूर एका उइजी पिंजका मनो। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, टिपिल उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, दौ उतारा रई। अन्नेम 18 नंबर, एन्द्रआम, एन्द्रआम एका उइजी पिंजका हिके तेंगा। कंफ्यूज इसन रई एरा हेलरकदन निम्है नू, हूर एका उइजी पिंजका तली। सर। हूर एका उइजी पिंजका तली। तो इदी ही दौ उतारा एन्द्रा मनो कालो। वीरेंद्रस कभी A बअदस, कभी B बअदस। तो एन्ने एकासे मनो कालो। तो इसन एरा 17 ही नम्है मनी काली, हूर एका उइजी पिंजका हिकी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो 17 ही B मनो कालो, है मला? 17 ही B मनो कालो, बरऊ उइजी पिंजका। अन्नेम 18 एरा इसन, एन्द्रआम एका उइजी पिंजका तली। 18 नंबर, एन्द्रआम एका उइजी पिंजका तली, D बरआ लगी एरलदन, 18 ही, तो 18 ही D दौ उतारा रई। अन्नेम 19 नंबर एरा नाम, एकसआ नुम एका उइजी पिंजका तली तेंगा। एकसआ नुम एका उइजी पिंजका तली। 19 नंबर, एकसआ नुम एका उइजी पिंजका तली। एकसआ नुम एका बजे पिंजकत तले? 19 नंबर ना, एकसआ नुम एका बजे पिंजकत तले? जाग ले ले। तू के ले ले, कौन सा ले? 19 गही B नना हेलरकदस। और तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, संजू उराँव ईस भी B नना हेलरकदस, तो और उषा भी B। तो एकसआ नुम एका उजी पिंजका मनो कालो, तो ईद जेतआम उजी पिंजका मनो कालो। फुलमनी भी 19 गही B नना हेलरकी रई, तो अकय दौ रई, होरमर की जामे होरमर की दौ उतारा मंजा केरा। और 20 नंबर, हुस एका उजी पिंजका तली तेंगा, हुस एका उजी पिंजका तली तेंगा। 20 नंबर की हुस एका उजी पिंजका तली। हुस एका उजी पिंजका तली, कमेंट ना। फुलमनी 20 गही D नना हेलरकी रई, वीरेंद्र C नना हेलरकदस। हमर बिना कुछ हो ही नहीं सकता का? तो हुस एका उजी पिंजका तली, नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, 20 गही C। हुस एका उजी पिंजका तली, तो ईद बरऊ उजी पिंजका, उषा गही भी C बरआ लगी। अन्नेम 21 नंबर एरदत, हुदिम एका उजी पिंजका तली, संजूस गही D बरआ लगिया, पहें C दौ उतारा मनो कालो। अन्नेम 21 नंबर एरदत नाम, हुदिम एका उजी पिंजका हिके तेंगा। हुदिम एका उजी पिंजका हिके। ऑप्शन रई, बऊ उजी पिंजका, टिपिल उजी पिंजका, मेनू उजी पिंजका और बरऊ उजी पिंजका। तो 21 नंबर की कमेंट ना, हुदिम, हुदिम एका उजी पिंजका मनो कालो 21 नंबर की। उतारा कमेंट ना। हुदिम। हुदिम एका उजी पिंजका हिके तेंगा। वीरेंद्र भगत 21 गही B नना हेलरकदस, उषा B नना हेलरकी रई। और कमेंट ना, नीम खाली क्लास मा चलवादन होले बअदर, क्लास मा चल रई और क्लास चलवादन होले मा जोड़रदर। फुलमनी भी 21 गही B नना हेलरकी रई और संजू उराँव भी D नना हेलरकदस, संजू उराँव। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो B, हुदिम एका उजी पिंजका तली, तो तली नम्है 21 गही मनो कालो B, टिपल उजी पिंजका। अन्नेम 22 नंबर, आसिम एका उजी पिंजका तली तेंगा। आसिम एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई, बऊ उजी पिंजका, मेनू उजी पिंजका और बरऊ उजी पिंजका और टिपुल उजी पिंजका। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना चाँड़े चाँड़े। आसिम एका उजी पिंजका तली। धीरज D नना हेलरकदस। नंबर ओक्ता ओक्ता कमेंट ननोर ले और बढ़िया लग्गो और अख़आ गे भी। है मला, तो नीम नंबर ओक्ता ओक्ता कमेंट नना। एन प्रैक्टिस ओनली इसन सिर्फ नन्तालदन अक्कर। तो नीम नंबर ओक्ता ओक्ता नना और नीम प्रैक्टिस नन्दर अदिन भी एरा कि निम्है ओन्दा दौ मनी से। तो एन इसन एरदन भी कन्ने हुरमी ख़ोआ दौ उतारा नना हेलरकना। जैसे वीरेंद्रस रअदस आस हुरमी ख़ोआ दौ उतारा नलदस और उषा गे भी दौ उतारा बरआ लगी और फुलमनी गे भी दौ उतारा बरआ लगी, है मला। और इसन ओन्टा दुगो आलर गे दिम, ओन्टा दुगो गलत मनी, बाकी बाद जामे होरमर दिम दौ उतारा नन्दर। इदी करे एन्दरा एंगा पता चलदी, का निम्है तैयारी एकदम दौ कुना रई, एन्नेम एकदम दौ रहना चाहिए। और इसकन गलत मनी अगर लग्गी असन भी नीम सवाल जवाब नन्दर तो अधिक और अके दौ लग्गी, है मला। तो निमक डाउट रओ असन नीम क्वेश्चन आंसर नना सकदर एकदम, कोई दिक्कत मल्ला। 22 गही नम्है दौ उतारा मनो कालो D, Asim एका उजी पिंजका तली, तो टिपल उजी पिंजका तली। अन्नेम 23 नंबर, ईसिम एका हिके तेंगा। ईसिम एका उजी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई, टिपल उजी पिंजका, बऊ उजी पिंजका और बरऊ उजी पिंजका और मेनू उजी पिंजका। 23 नंबर गही A, धीरज बअर कदस 23 नंबर गही A। और कमेंट ना। कैसे काले? ईसिम एका उजी पिंजका तली। चाँड़े चाँड़े कमेंट ना संगी बगर, निम्है तरा नेटवर्क प्रॉब्लम तो कहीं मल्ला, हुसन चाँड़े उतारा मल बरई। सेब्बा सेब्बा रात रई, इबड़ा ने बाचचका रअदर अबड़ार होरमर गे सेब्बा सेब्बा मन्नू ला रई। सुषमा कुमारी ताइस गे A नना लगी, उषा ताइस गे A नना हेरकी रई। और संजू उराँव भी A नना हेरकदस। तो दव होरमर गही जमे दव उतारा बरचा, फुलमनी भी ताइस गे A नना लगी। तो इसिम एका उइजी पिंजका हिकी, तो टिपल उइजी पिंजका तली। है मला, टिपल उइजी पिंजका छे एन्दरन बानर, नीम कमेंट नक तेंगा तो। उइजी पिंजका एन्दरन बानर। कमेंट नना तो। ने ने तुक्का गुट्ठी कहीं मला, दव सही सही मनते काला हेरकी रई। कमेंट ना, कमेंट ना। इसिम एका उइजी पिंजका हिके तेंगा। एन इबड़ा हुरमिन तिंकन चिका रअदन। अड्डे भी एन मा तेंगालदन, काहे कि बेड़ा मल्ला तो जितना चाँड़े से चाँड़े ये प्रैक्टिस तोन चोन कम से कम अन्ने घोकार की। इसिम एका उइजी पिंजका हिके तेंगा, अबर मेन्दन चिदन तो अदिन तेंगा कम से कम। मने हनी टिपल उइजी पिंजका एकदा हिके अदिन तेंगना रई। इसिम एका उइजी पिंजका हिके तो नीम टिपल उइजी पिंजका तेंगकर, पहें ईद नाम हन्नी नू एन्दर बअदत। टिपल उइजी पिंजका अदिन हिन्दी नू एन्दर बअदत, अदिन कमेंट नक तेंगा। हाँ, अलगी निश्चयवाचक सर्वनाम और निकिम कंफर्म रअदर इदिम। हाँ, चल निम्है कंफर्म रई एरा हेरकदन का निम्है टिपल उइजी पिंजका यानी निश्चयवाचक सर्वनाम। तो धीरज, चले होरमर कंफर्म रअदर। अकय दव कत्था रई, तो एन्नेम कंफर्म रअना रई, और तुक्का लवना मला, तुक्का लवना बेकार चीज हिके मला, हुरमिन अख़ना रई। तो इसिम एका उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, जे दव बरचा निम्है जामे, अन्नेम 24 नंबर, नेकिम एका उइजी पिंजका तली तेंगा, नेकिम एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई बआ उइजी पिंजका, बरआ उइजी पिंजका, जेतआ उइजी पिंजका और मिनू उइजी पिंजका। नेकिम एका उइजी पिंजका तली। संजू उराँव निश्चयवाचक बआ लगी। हाँ, निश्चयवाचक दव उतारा मनो पक्के रहचा। और वीरेंद्र भगत 24 C, धीरज 24 C नना हेरकदस। और कमेंट ननी। निश्चयवाचक, सुषमा कुमारी निश्चयवाचक बआ लगी दव रई। होरमर कंफर्म रअदर नीम। अख़आ के एंगा दव लगा लगी। फुलमनी कुमारी 24 C नना लगी, उषा 24 C नना हेरकी रई। तो अकय दव निम्है होरमर गही जमे दव उतारा बरचा है मला। नेकिम एका उइजी पिंजका तली, ती जेतआम उइजी पिंजका तली, जेतआम उइजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। और सुषमा कुमारी 24 गही C, दव रई, दव रई। अब अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा 25 नंबर। हूसिम एका उइजी पिंजका तली, हूसिम एका उइजी पिंजका तली। तब एन्देर मनो कालो 25 नंबर गही उतारा कमेंट ना, हूसिम एका उइजी पिंजका तली। नीम अख़दर तो निम्है उतारा लेकिन रहचा मला से और स्पीड बरना चाहिए रहचा। निम्है उतारा बरई लेकिन तनी देर से बरई, लेकिन दव दिम बरई, लेकिन तबो तनी सुना और चाँड़े चाँड़े बरना होले और दव लग्गो पाकिन। वीरेंद्र भगत D उतारा नना हेरकदस। अगर नीम चाँड़े चाँड़े उतारा ननोर और दव दव होले इसन 25 गो एन्देर, 50 गो एन्देर मेन्ता नन्दोन, एन धीरे धीरे बढ़बओन, 100 गो, 70 गो, 80 गो एन्ने। पहें निम्है स्पीड एरर के, है मला? कहे के नीम ई 50 गो मेन्ता नू निम्है मनो कालो, 1 घंटा लग्गो कालो होले फिर ना आगे थोड़े न बढ़ओन, कहे के उसन 1 घंटा मेन्ता नू जितना बग्गे से बग्गे मेन्ता नन्ता बद्दन। तो अकय दव रई होरमर एकदम कुन चाँड़े उतारा बरचा और संजू गही A बरआ हेरकी रई, तो 25 गही नम्है दव उतारा मनो कालो, D मनो कालो, जे जोक जोक एन्दरा होरमर गही दव उतारा रई, संजू गही A बरचकी चा, होरमर गही जामे दव उतारा रई। अन्ने इन्द्रिइम एका उइजी पिंजका तली तेंगा। इन्द्रिइम एका उइजी तेंगा। मिनू उइजी पिंजका, बआ उइजी पिंजका, जेतआम उइजी पिंजका और बरआ उइजी पिंजका। 26 गही दव उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। 26 गही। वीरेंद्र भगत C उतारा नना हेरकदस। और सुषमा गही भी C बरआ लगी। धीरज C। एकदम चाँड़े चाँड़े उतारा नना चाही। एन बचआ पोल्लोन अन्ने स्पीड। देख, फट के आगे बंगोन कलने आगे हन्नी रहे। उषा भी C बरआ लगी, धीरज C। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C मनो कालो, है मला। एन्द्रइम एका उजी पिंजका मंजा केरा, तो जेतअम उजी पिंजका। संजू उराँव गही भी C बरआ लगी, जे दौ उतारा रई। अन्नेम 27 नंबर एरा, आस तानिम बरओस एका उजी पिंजका हिके तेंगा। आस तानिम बरओस एका उजी पिंजका हिके तेंगा। फुलमनी गही भी दौ उतारा रई, सुषमा गही 27 गही A नना हेलरकी रई। आस तानिम बरओस एका उजी पिंजका तली तेंगा। सुषमा गही 27 गही A बरआ लगी, वीरेंद्र A बरआ लगी, धीरज B नना हेलरकदस। और कमेंट नना चाँड़े चाँड़े, होरमा संगी बगर कमेंट नना, मलदम मनो तो एन्द्रा हूँ दिक्कत मल्ला, नाम होरमत सिखरआ हेलरकदत इसन, है मला। All percent running here, learning. तो इसन A, A उतारा बरचकी रई, तो 27 गही नम्है दौ उतारा मनो कालो इसन A मनो कालो, है मला, जे जामे निम्है होरमर गही दौ उतारा बरचा। धीरज B बआ लगियस, पहें अक्कुन आस अख़ोस कालोस, अगर गलती करे सिखरदर, तो आ गलती एन्द्रा हूँ दिक्कत मल्ला कल। तो 27 गही नम्है दौ उतारा मनो कालो, नम्है A मनो कालो। अन्नेम 28 एरदत, आद तानिम बरओ, एका उजी पिंजका हिके तेंगा। आद तानिम बरओ, एका उजी पिंजका, आद तानिम बरओ, एका उजी पिंजका तली। सुषमा कुमारी 28 गही C नना लगी। संजू एकदा उतारा नंजकी, नंबर ओक्ता ओक्ता उतारा नन्ना के चिहुट ननके। काहे कि जे नीम उतारा नन्दर आदिन नीम भी एरा हेलरकदर, है मला, कि एन एकासे उतारा एरा हेलरकदन से। परीक्षा में का लिख ले हुआँ स्कूल में? 28 गही C, Phulmani 28 गही C, Usha भी C नंजकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, आद तानिम बरओ एका उजी पिंजका तली, तो ई तंगआ उजी पिंजका तली, 28 गही C, जे निम्है होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम 29, आस आसिम बरओस एका उजी पिंजका हिके तेंगा। आस आसिम बरओस एका उजी पिंजका हिके तेंगा। तो 28 गही मंजा केरा, 29 गही उतारा कमेंट नना। संजू C नना हेलरकी रई। सुषमा 29 गही B, Virendra भगत 29 गही B। तो होरमर इसन एक से सेक रअदर एकदम, है मला, टक्कर नू अक्कुन चलरआ लगी एन एरालदन। और काहे कि आजकल कंपटीशन के दिम जमाना रई। तो इदी गही इसन दौ उतारा मनो कालो, 29 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो B, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रहचा। अन्नेम एरा इसन 30 नंबर, ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर, तेंगा एका उजी पिंजका हिके। 29 गही B दौ, संजू उराँव B नंजकादस, दौ उतारा रई। 30 नंबर गही उतारा नना, ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर, तेंगा एका उजी पिंजका हिके। ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर, तेंगा एका उजी पिंजका हिके। ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर। धीरज 30 C बआ हेलरकदस। और उतारा नना। सुषमा कुमारी 30 गही C नना लगी, वीरेंद्र C। और चाँड़े चाँड़े निम्है उतारा बरना चाही, आगे बढ़ना रई मला। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C। है मला, 30 गही मनो कालो C, नता उजी पिंजका, ने मेहनत ननोर आर खंजपा ख़क्खोर। ईद नम्है बिड़ना नू मिनी चिई, तो तनी सुना इदिन और भी दौ कुना ध्यान चिके, है मला। नता उजी पिंजका यानी संबंधवाचक सर्वनाम। अन्नेम संजू 20 गही C, 20 गही मला 30 गही C रई, टाइपिंग मिस्टेक मंजकी रई होते, नीन 30 गही दिम बआ दे, लेकिन टाइपिंग मिस्टेक रई होते। उषा गही भी C रई, फुलमनी गही भी B बाचकी रई, B मला C रई। अन्नेम 31 नंबर एरा, आद आदिम बरओ, एका उजी पिंजका हिके तेंगा। आद आदिम बरओ, एका उजी पिंजका हिके, 31 नंबर। आद आदिम बरओ, आद आदिम बरओ, एका उजी पिंजका तली। आद आदिम बरओ, एका उजी पिंजका तली, कमेंट नना 31 नंबर। आद आदिम बरओ। धीरज 31 गही A नना हेलरकदस और चाड़ चाड़ उतारा नना। सुषमा A नना लगी, बिरेंदर A, Arusha A। आद आदिम बरओ एका उजी पिंजका तली, ते इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, तंगआ उजी पिंजका, है मला। अन्नेम रई इसन 32 नंबर, दौ उतारा रई, दौ उतारा रई, होरमर गही जमे एरालदन। 32 नंबर एरा, ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, तेंगा एका उजी पिंजका तली। ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर। संजू D बआ हेलरकदस। ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, तेंगा एका उजी पिंजका तली। 32 गही उतारा नना। सुचिता लकड़ा एन्देर बआ लगिया। तो ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, तेंगा एका उजी पिंजका हिके। 32 गही C, C, C होरमर गही एरालदन, जमे उतारा बरआ लगी। तो 32 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, नता उजी पिंजका, जे निम्है जमे होरमर गही दौ उतारा रहचा। इदिन तनी कुना दौ सुना एरके होके, ईद नम्है बिड़ना नू भी मिनी चिई, है मला। ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर, तेंगा एका उजी पिंजका तली, तो नता उजी पिंजका, यानी संबंधवाचक सर्वनाम। अन्नेम मुन्दा एरदत नाम गुचा, ने ओक्कोर आर ख़क्खोर, एका उजी पिंजका तली तेंगा। ने ओक्कोर आर ख़क्खोर, एका उजी पिंजका तली तेंगा। सर्पिल उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका और नता उजी पिंजका। 32 गही C दौ उतारा रई, 33 गही उतारा नना नीम, 33 गही। ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई, तंगआ उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका और नता उजी पिंजका। हेलरकदस और उतारा नना। अकय दौ लग्गा हेलरकी रई कि एन टिक भी मा लगा हेलरकदन, अन्नु भी नीम एकदम पूरा दौ कुना बचआलदर और कमेंट नना हेलरकदर, है मला। तो इदिन एरा कि अकय दौ लग्गा हेलरकी रई, हूँ प्रॉब्लम मा मना लगी। होरमर कुँड़ुख़ बुझुरआ हेलरकदर। ओन्टा ओन्टा आलर अइसन चइल बअनर जे कुँड़ुख़ बुझुरआ मा बुझुरनर। अबड़र अक्कुन एकदा गही उतारा, जे बोर पाकेन कि एकदा गही उतारा मना लगी एन्दरा हूँ मा अंगमा गे बुझुरआ हेलरकदर। तो 33 नंबर गही दौ उतारा मनो कालो D, नता उजी पिंजका, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 34 नंबर नाम एरदत एरा, ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उजी पिंजका तली। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उजी पिंजका तली। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उजी पिंजका तली। 34 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। सुचेता लकड़ा बआ लगी बढ़िया से मा एथरआ लगी। एन अदी चड्डे अक्कुन नीम एरोर का क्वेश्चन आंसर और ऑप्शन दुयो बचआ चाहर कदन, है मला। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई टिपल उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका, नत्ता उजी पिंजका और मेन्ता उजी पिंजका। अरे इसन दूगो मेन्ता मेन्ता नंजकी रई और निमा नंजा चिचकी रई, है मला अख़आ गे। तो नीम इदिन अख़ा 34 नंबर एन्दरा मनो से। तो एरालदन कि धीरज, उषा, सुषमा, वीरेंद्र, फुलमनी, होरमर गही C उतारा बरचकी रई जामे, तो होरमर गही दौ उतारा रई। ईद भी नमा गे अकय दौ रहचा, अख़ना लेखा ईद हूँ बिड़ना नू मेन्ना लेखा मेन्ता रई, तो तनी सुना इदिन ध्यान चिके। दोनों ओक्ता के लोके, है मला। अन्नेम एरा इसन 35 नंबर, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उजी पिंजका तली। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उजी पिंजका तली। 35 नंबर क्वेश्चन, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई, नत्ता उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका, नत्ता उजी पिंजका और टिपल उजी पिंजका। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उजी पिंजका तली। तो 35 A, 35 A, 35 A, हाँ, धीरज A नन्दस, उषा A, Virendra A। तो अकय दौ, निम्है होरमर गही दौ उतारा मंजा। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उजी पिंजका तली, तो ई नम्है तली मेन्ता उजी पिंजका, प्रश्नवाचक सर्वनाम, है मला। मेन्ता उजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। अन्ने 31 नंबर, ने बरआ लगी एका उजी पिंजका तली तेंगा। ने बरआ लगी एका उजी पिंजका तली तेंगा। उषा 36 गही D नना हेलरकी रई और फुलमनी। तो ने बरआ लगी एका उजी पिंजका मनो कालो, चाँड़े चाँड़े होरमर कमेंट नना संगी बगर। ने बरआ लगी एका उजी पिंजका मनो कालो। 36 गही D बरआ लगी, वीरेंद्र गही, धीरजस गही भी D बरआ लगी। तो इदी नम्है दव उतारा मना कालो D, मेन्ता उजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। सुषमा गही भी D रई। अन्नेम नाम 37 नंबर एरदत गुचा। और सुचेता लकरा बआ लगी, सर ईद CGL class हिकी, थोड़ा सुना। तो हिन्दी ती एन्दरा मना रई, होरमर बुझुरआम लगदर, एरा हेलरकदन होरमर दव कुना। हाँ, और इसन ईद कत्था रई कि एग्जाम सेंटर नू हिन्दी ती मल टूड़का रआ, है मला, हुरमी एकदम कुँड़ुख़ ती दिम रओ। तो इसन नमा गे सिखरना गे भी ढेरे बग्गे चांस रई, जैसे कुँड़ुख़ ती असन रओ मला, ओन्द, एंड़, नाख, मून्द होले इसन भी नीम कन्फ्यूजन मनोर, है मला। हाँ, तो 10 तक निमा गे गिनतिन भी अख़ना चाड़ रई, काहे कि नाम अख़दत कि 1, 2, 3, 4। अब नम्है कुँड़ुख़ एग्जाम नू तो 1, 2, 3, 4 मा टूड़का रओ, आद भी नम्है टूड़का रओ, ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, और इसन सोय और साय नू होरमर कन्फ्यूजन मनोर। और सोय मने लग्गी 7, लेकिन नम्है मने सोय मने 6 और साय मने 7, एन्ने मनी। तो इसन नीम एरा और बुझुरना गे चिहुट नन्ना रई निमा गे होरमर गे। अन्नेम गुचा नाम आगे एरदत 37 गही होरमर गही B बरआ लगी एकदम जामे होरमर संगी बगर गही और होरमर गही एकदम दव उतारा रई। और एन 37 बचचका हूँ मलकन एरा हेलरकदन और नीम होरमर एकदम दव उतारा नंजका चिकर एरा एरा नेकी बअनर मा एथरी और नेकी एरा एरा उतारा नंदस चिदर नीम। गुचा मुन्दे एरदत 38, 37 गा नीम नंजका चिकर, 37 एकसन एका उजी पिंजका तली, तो 37 गही नम्है दव उतारा मनो कालो ईद B, 37 गही एन्दरन एका उजी पिंजका तली, हनी एकसन। तो B दव उतारा रहचा, हाँ, होरमर गही एलदन जामे दव उतारा रई। अन्नेम 38 गही उतारा नन्ना निमा गे एन्दरन एका उजी पिंजका तली, चाँड़े चाँड़े उतारा नन्ना। और ने कुँड़ुख़ मा बुझुरदर अबड़र होरमर बुझुरआना गे चिहुट नन्ना रई इसन। और एका शब्द नू मा समझ नू बरओ अदिन मेन्ना रई, एका बक नू मा समझ नू बरओ अदिन मा बुझुरओ अदिन। 38 गही A उतारा नना हेलरकदर होरमर जामे दव रई। 13 झना आलर रअदर नीम एकदम चाँड़े चाँड़े उतारा ननोर होले एरा एरा एंगा और लग्गो। पहें ईद भी दव लग्गी एंगा गे कि चले नाम 50 झन चाहे 100 झन मलकत, मगर जोक आलत दिम रअदर, लेकिन जोक आलत होरमत बचऊ आलत रअदर, है मला। निम्है होरमर गे एकदम खाली दव दव उतारा बरई, तो दव लग्गी। तो निम्है होरमर गे एकदम दव उतारा बरचा एरालदन एन, उषा गही, सुषमा गही, वीरेंद्र गही, फुलमनी गही। तो होरमर गही दव उतारा बरचा। अन्नेम 39 नंबर एरदत, नेकन एका उजी पिंजका मनो कालो तेंगा। नेकन। नेकन एका उजी पिंजका मनो कालो तेंगा संगी बगर कमेंट ना। नेकन एका उजी पिंजका मनो कालो तेंगा। नेकन एका उजी पिंजका मनो कालो, चाँड़े चाँड़े कमेंट ना। 39 C, नीम अख़दर हुरमिन और इबड़द गा और सेब्बा सेब्बा मेन्ता रहे, मतलब एकदम बाते के साथ दिम पता चलरआ काला लगी, तो अख़तारआ काला लगी। तो इया गा कंफ्यूज इबड़न मा मना चाहिए, नीम नेकन एका उजी पिंजका तली। तो 39 गही नम्है दव उतारा मनो कालो C। तो कंफ्यूजन मल्ला मना नेकन, नम मेना हेलरकदत कि नेकन, नेकन बाचका रहचकय एन्ने। तो ईद मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, 39 गही C मनो कालो। अन्नेम 40 नंबर एरा, निंग्है एन्देर नामे एका उइजी पिंजका तली? ऑप्शन रई, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका और नता उइजी पिंजका। और नता उइजी पिंजका। तो एन्दरा दौ उतारा मनो कालो, निंग्है एन्देर नामे एका उइजी पिंजका तली? उषा गही 40 गही B बरआ लगी, मेन्ता उइजी पिंजका। और कमेंट नना संगी बगर चाँड़े चाँड़े। 40 B, 40 B उतारा नलदस, सुषमा गही वीरेंद्र C बरआ लगी। तो अकय दौ बरचा, निंग्है एन्देर नामे एका उइजी पिंजका तली? तो ईद मनो कालो नम्है। ठीक रई, निम्है हुरमी डिमांड पूरा मनो, पहें केरमे केरमे पूरा मनो। तो निमा गे उल्ला उल्ला डेली बरना रई, है मला। और सुचिता A बआ लगी, तो A मा मनो कालो, तंगआ उइजी पिंजका मा मनो कालो, ईद मनो कालो मेन्ता उइजी पिंजका। नाम मेना लगदत की मला, निंग्है एन्देर नामे रई। तो जामे होरमर गही निम्है दौ उतारा बरचा। अन्नेम 41 नंबर एरा नाम, आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका तली? आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका तली? 41 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका तली? 41 नंबर। अब नाम मुजरना बेड़ा नलसकत केरकदत, चाँड़े चाँड़े उतारा नना नीम। आस बरआ लगदस। 41 गही B Sushma नना लगी, उषा B नना लगी। तो 41 गही नम्है दौ उतारा मनो कालो B, बरऊ उइजी पिंजका। जे निम्है, जे नंजकर मुन्द नाख गो आलर शायद दौ उतारा रई। फुलमनी गही भी B। ई मेन्ता गही, आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका तली? आस बरआ लगदस है मला। ई बरऊ उइजी पिंजका तली ईद, 41 गही B मनो कालो। अन्नेम 42 नंबर एरा, वीरेंद्रस कंफ्यूज रअदस एरालदन एन। और ने एका उइजी पिंजका तली तेंगा। ने एका उइजी पिंजका तली तेंगा। एन नमा गे अख़ना मनो। मतलब अन्नेम खाली ऑप्शन चिच्चका रओ, अन्नेम सवाल तरी बाचका रओ, तो मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, एन्ने मला मनी। जैसे अक्कुन ने एका उइजी पिंजका तली, अब इदी गही उतारा नना नीम 42 नंबर गही, इया भी कंफ्यूजन मंदर के एरदन एन। ने एका उइजी पिंजका तली तेंगा। सुषमा D बआ लगी, 42 गही D बआ लगी, और उषा भी 42 गही D बआ लगी। तो अक्कुन एरा इसन नम्है टूड़का रई एन्दरा, ने एका उइजी पिंजका तली। तो इया गे एरा इसन सवाल गही चिन्ह चिच्चका रई इया, मल्ला चिच्चका मला सवाल गही चिन्ह, पहें ने नाम बअदत की मला ने बरआ लगी या ने एन्ने बअर की नाम मेन्दत की मला क्वेश्चन टाइप रई अन्नेम। ओके, निम्है नीकिम बअदत साहित्य बचताचा, प्रीवियस ईयर क्वेश्चन नन्ताचा, अदा हुरमी मनो केरमे केरमे नीम नन्ते रओर तब मला। फुलमनी D। तो चले निम्है जामे होरमर गही दौ उतारा मंजा केरा। अन्नेम नाम 43 नंबर कट्टदत, नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका तली तेंगा। नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका तली तेंगा। कमेंट नना रई, ऑप्शन रई, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और टिपल उइजी पिंजका। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका तली तेंगा। तो तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका और टिपल उइजी पिंजका। तो 43 गही मनो कालो नम्है B मनो कालो है, मतलब B। Virendra भगत 43 गही D नना हेलरकदस। टिपल उइजी पिंजका मा मनो कालो। नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका मनो कालो, ईद गा नम्है बाते के साथ पता चलरआ लगी। 43 गही नम्है मनो कालो B, मेन्ता उइजी पिंजका। हाँ। अन्ने मुन्दा एरा नाम गुचा एरदत 44 नंबर। अब नाम मुन्द अंड़सकत केरकदत, तो नीम चाँड़े चाँड़े उतारा नना। ईद नेखय पुथी तली, एका उजी पिंजकत हिके तेंगा। ईद नेखय पुथी तली, एका उजी पिंजकत हिके तेंगा। ओ वीरेंद्र भगतस बअदस टाइपिंग मिस्टेक। हाँ, मनी काली, पहें नीम एरा हरेक समय उतारा दव चिआ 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 एंग्है दिमाग नू उखिया केरकी रई कि नीम तेज आलर हिकदर, और तेज आलर कर गलती मनो काले तब एम्है भी नजर चिल काली मल्ला। टाइपिंग मिस्टेक मंजा होते। तो टाइपिंग मिस्टेक बअर कादस। मुन्द उतारा नना। ईद नेखय पुथी तली, तो 44 गही होरमर एरा हेलरकदन, जामे C उतारा नना हेलरकदर। 44 गही उतारा नना, सुषमा, उषा, फुलमनी, C उतारा नंजकनर। तो ईद नेखय पुथी तली मेन्ता। वीरेंद्र C नलदस, हाँ, ईद हिके मेन्ता उजी पिंजका। अन्नेम 45 नंबर एरा, नीन का लगदय, एका उजी पिंजका हिके तेंगा। नीन का लगदय, एका उजी पिंजका हिके तेंगा। 45 नंबर गही दव उतारा एन्दरा कालो, नीन का लगदय, एका उजी पिंजका हिके तेंगा। 45 नंबर गही उतारा कमेंट नना। नीन का लगदय? तो इसन एरा, नीन का लगदय? तो ईद इसन मनो कालो, मीनू उजी पिंजका मल मनो कालो, है मला। इसन मीनू उजी पिंजका मल मनो कालो, नीन का लगदय, इसन मनो कालो, नता उजी पिंजका, है मला। इसन कहाँ एन्दरा मेना लगी, मेन्ता जैसे नीन का लगदय। तो इसन एका उजी पिंजका मनो कालो, इसन मनो कालो, नता उजी पिंजका। अन्नेम एरा नाम 46 नंबर एरदत। एन काला लगदन, तेंगा एका उजी पिंजका तली। उषा गही C बरआ लगी। 46 C, N काला लगदन। एन काला लगदन, तेंगा एका उजी पिंजका मनो कालो 46 गही। एन काला लगदन। तो 46 गही दव उतारा एन्दरा मनो कालो। चाँड़े चाँड़े उतारा नना। तो एन काला लगदन, ईद एका उजी पिंजका मनो कालो। तो इदी गही भी 46 गही भी दव उतारा मनो कालो B, triple उजी पिंजका। एन्दरा मनो कालो, टिपल उजी पिंजका, निश्चयवाचक सर्वनाम। कन्फ्यूजन रई तनी मनी इबड़ा नू है, और एन्ने कन्फ्यूजन जैसा मेन्ता भी रई अदी चड्डे। 47 नंबर एरा इसन, नेखय एड़पा कादय, एका उजी पिंजका तली। नेखय एड़पा कादय, एका उजी पिंजका तली। नेखय एड़पा कादय, एका उजी पिंजका तली, तेंगा। चाँड़े चाँड़े उतारा नना। नेखय एड़पा कादय, एका उजी पिंजका तली। सुचिता A नना हेलरकी रई, 47 गही A बरचकी रई, A बरचकी रई, A बरचकी रई। हाँ, होरमर गही निम्है जामे होरमर गही दव उतारा रई। नेखय एड़पा कादय, एका उजी पिंजका तली, तो ईद नम्है मंजा केरा इसन मेन्ता उजी पिंजका। अब इसन एरा क्वेश्चन चिन्ह गा मल्ला चिच्चका। पहें नाम एन्नेम इदी मेन्ते के साथ दिम अख़आ हेलरका रई इसन क्वेश्चन। तो इदी गही नम्है ए उतारा मनो कालो, अन्नेम 48, नीन नीनिम बरओय, एका उजी पिंजका तली कमेंट ना। तो इदी गही नम्है नीन नीनिम बरओय एका उजी पिंजका तली, तो 48 गही नम्है दौ उतारा मनो कालो, C दौ उतारा मनो कालो। नीन नीनिम बरओय एका उजी पिंजका मनो कालो, C। बिरेन्द्रस गही कभी A बरआ लगी, कभी C, confusion रई। कोई बात मल्ला, ये एका एका कन्फ्यूजन रई, अदिन एक बार फिर वीडियो चलाअर की कंफर्म ननके चिके। है मला? अब कंफर्म ननके ले होके, नीन नीनिम बरओय एका उजी पिंजका तली, तो 48 गही मनो कालो C। अन्नेम 49 गही नना, चले और बाकी बात होरमर गही दौ उतारा बरआ लगी। अन्नेम 49 गही नाम एड़पा कालोत। एका उजी पिंजका हेके तेंगा। नाम एड़पा कालोत तेंगा एका उजी पिंजका तली। 49 नंबर। लकरा बआ लगी अक्कुन बढ़िया से एथरा लगी, मुंजुरना मुंजुरना बेड़ा नू बढ़िया से एथरा लगी। और 49 गही B उतारा बरआ लगी एरा लगदन। तो 49 गही B उतारा मनो कालो, जे निम्है जामे होरमर गही दौ उतारा रई। अब 50, ईर उजी पिंजका तली तेंगा, ईर एका उजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, बऊ उजी पिंजका, नता उजी पिंजका, बरऊ उजी पिंजका और जेतअम उजी पिंजका। ईर एका उजी पिंजका तली तेंगा। सुचेता लकड़ा C नना लगी, फुलमनी B नना लगी। C नना हेलरकना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो। ईर एका उजी पिंजका तली, तो ई तली बरऊ उजी पिंजका। अब नम्है एरा एक नंबरिया मेन्ता एन्ने एकदम मिनी चिई कि पिंजका है एवंदा बरन गही मनी, तो पिंजका नम्है मनी काली पंचे बरन गही, पाँचे प्रकार गही मनी काली। और अन्ने मनो चो उजी पिंजका एवंदा बरन गही मनी, तो ईद आठ बरन गही मनी, आठ प्रकार गही मनी, है। एक बार एन पिंजका गही नामे बचआ लगदन, नीम अन सुन्ना, ध्यान से मेनके। बऊ उजी पिंजका यानी प्रथम पुरुष, और मिनू उजी पिंजका यानी मध्यम पुरुष, और बरऊ उजी पिंजका यानी अन्य पुरुष, और टिपिल उजी पिंजका यानी निश्चयवाचक सर्वनाम, जेतअम उजी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम, और तंगआ उजी पिंजका यानी निजवाचक सर्वनाम, और नता उजी पिंजका वाचक सर्वनाम और मेन्ता उजी पिंजका यानी प्रश्नवाचक सर्वनाम। तो इबड़ा नू कन्फ्यूजन मल्ला मन्ना और इबड़ा नू एन ढेर बग्गे वीडियो डालचकन चिचका रअदन। तो अइदिन भी नीम काला काला एरा ओंगदर है मला। और नेला ता टॉपिक एन्दरा रओ अक्कुन नाम व्याकरण एरा हेलरकदत। तो इया ज्यादा मल्ला 10-15 टॉपिक रई, तो इबड़न हुरमिन मुंजोत, उसके बाद नाम अबड़न भी एरोत। तो एन्नेम केरमे केरमे मुंजोत, और इन्ना ता नम्है इसन मुंजरा केरा, और 1 घंटा नू 50 गो मेन्ता भी मंजा केरा। तो फिर एन नेला एरोन ई बेड़न क्लास मना ओंगी का 9 बजे के बाद मना ओंगी। अदे हिसाब करे नाम ननोत। होरमर गे खीरी साहित्य का क्विज लाई प्लीज। और सुचिता लकड़ा बआ लगी कभी हिंदीन बाके, हिंदीन बाके। एन कुँड़ुख़ नू खाली कछनखरदन से 1 घंटा टाइम मनी काली और हिंदी नू कछनखरकन होले आद 1 घंटा गुसन मनो कालो 2 घंटा। और कुँड़ुख़ कछनखरआ कछनखरआ एन्ने आद मंजा केरकी रई के हिंदी बआ गे लड़खड़रदन और कुँड़ुख़ बढ़िया से बअदन। है मला। तो हिंदी कछनखरआ बलना बेसे लग्गी, खाली कुँड़ुख़ कछनखरआ अख़दन बढ़िया से। वीरेंद्र भगत बआ हेलरकदस अकय दव सहे। तो एन्नेम मेन्ता रओ और गुचर नीम अगर एन्नेम बअदर मला कि साहित्य ती ओन्द्रके, इदी ती ओन्द्रके, इदी ती ओन्द्रके, तो नेला ता मेन्ता नम्है रओ एन्ने 50 गो रओ और आद रओ अनअर इता ख़ीरी ती रओ, है मला, इबड़ा ती रओ। अइय्या नीम एवंदालर एकदम दव ओन्दर, है मला। टॉपिक मा चिआ हेलरकदन एन, एन्ने मेन्ता ओन्द्रा हेलरकदन, जे मिक्सिंग मेन्ता ओन्द्रा हेलरकदन। अनअर इता ती 50 गो मेन्ता ओन्द्रा हेलरकदन। और निम्है कंपटीशन जैसा रओ कि नीम एवंदा बग्गे दव नन्दर होरमर अंड़सके, एन्ने एन हन्नी नू सजओन चो, तो 5:30 बजे ते नीम हन्नी नू राके न मला। लाइव नू राके, टेलीग्राम और व्हाट्सएप ग्रुप नू जुड़रकम दर अइय्यन तेंगोन चोन क्लास मन्ना रओ होले कंफर्म 5, 5:30 बजे गुट्ठी और क्लास नन्तोन। सुचिता के ईद बआ लगी कि क्लास कब स्टार्ट मनी, वैसे तो माखा बेड़ा 9 बजे नन्ता लगा, मगर इन्ना चाड़े नन्तचकन चिकन तो एंगा भी छुट्टी अखरा केरा 9 बजे की। तो नेला अगर मना ओंगी होले 5 से 5:30 बजे के बीच नू तेंगोन, और मा मनो होले फिर माखा बजे रात के 9 बजे मनो। तो नीम होरमर साहित्य गही इदी गही मेन्ता ओन्दरके बअदर मला, अदी चड्डे नेला मिक्सिंग मेन्ता ओन्दरओन है मला। नेला मिक्सिंग मेन्ता ओन्दरओन। तो नीम नेला बरके जरूर एकदम निमक बरना चाड़ रई, और नीम 50 गो नू एवंदा मेन्ता नन्दर अदिन नना की तेंगके। मला व्हाट्सएप गुट्ठी नू, मल मने व्हाट्सएप गुट्ठी नू निम्है एन्दराम भी डाउट रहत रई या टेलीग्राम नू, अदिन नीम कुँड़ुख़ नू एकदम चैट ननर की अइय्या डिस्कशन नना ओंगदर। होरमी नू नाम 140-50 गो आलर जुड़रकदत है, 140-50 गो। पहें एरदन का नाम नीम एन्दरा भी चैट गुट्ठी कछनखरदर गुट्ठी एन्दरा मा। होरमर अइय्या चैट नना चितर रअनर इता कत्था कछनखरआ कुँड़ुख़ गही पत्त नू। तो ने एन्दरा मा डलओर खाली, एन डलओन अदिम रहत रई। तो निमा गे डलना रई अइय्या छूट रई। कुँड़ुख़ गही पत्त नू एन्दराम भी डिस्कशन नना ओंगदर अइय्या। होरमर गुसन एक से एक टैलेंट रई, अदिन ओथरना रई, होरमर एकदम से मटे रहत रअदर, मतलब रअना। तो ठीक अन्ती ना होरमारिन। दव माखा होरमर। और नेला 5:30 बजे, 5 से 5:30 बजे के बीच नू तेंगोन क्लास मनो होले और मा मनो होले फिर एन 9 बजे माखा खेवा नन्तोन। तो होरमारिन एक बार और जमे दव माखा और जोहार। सुषमा दव माखा, दव माखा। दव माखा होरमारिन, नेला मिक्सिंग मेन्ता रओ। गुड नाइट, दव माखा।